बेबे, के आनंद आया, जमा न्यू है ना, आत्मा तृप्त होगी। हाय, मन्ने तो बेरा कोन था, तन्ने भी इतने भजन आवे हैं। ये मैं तो तेरे मुंह कानी देखदी रहगी। फिर पागल, भजन तो गाने चाहिए, आवे हैं तो। न्यू बता नै, जगह भी तो कुण सी थी, और इसा सुथरा दरबार लगा रख्या। और हैं? देख ले, छोटा हा प्रोग्राम था और जमा जी खुश हो गया बेबे, आज तो कति जमा ना, चाहे सारे दिन रोटी भी ना मिली, जय होएगी। ये पाछे किसे का सत्संग हो, दोनों बाहण चाल्या करांगे। मैं तो छोड़ूं नहीं, तेरा जी करे चाल पड़िए ना, टाल कर दिए। ये मन्ने के करना है जब। अच्छा। और रोटी खाने। चा भी स्वाद बना रखी थी, वो तो दो कप पीगी। मेरे ती तो एक गिलास मिला, वो भी डिस्पोजल का, हैं? टूटोड़ा था। मन्ने तो स्टील के गिलास में घलवाई, मगर मैं कोनी पीऊँ, मैं थारे सुन, मतलब सुन, वा केलो की ननद क्यूकर नाचे थी, नाच के दिखाइए। ए बेबे, उसका तो बेरा ना पट्या। छोरी सै अक बहू सै, देख। और? ए बेबे, न्यू करके। हैं। अरे, न्यू। अरे, वो कुण सा गावे थी वा गुमान में? हाँ, मैं फूली नहीं समाई बेबे, धन के गुमान में। मैं फूली। ये तो नाचना भी ना आवे, तू तो नाच तो ले है। ए तो नाच तो लेण दे फेर। आ, नाच। मैं फूली नहीं समाई बेबे, धन के गुमान में। मैं फूली। कति मौज कर दे उसने। न्याल होगी बेबे। न्याल होगी बेबे, मैं तो है ना, मेरा तो कालजा लिकड़न हो गया। ठीक कर ले, सांस घुट जाए मेरी बेबे। मेरा तो कालजा लिकड़न हो गया। इतनी बार में सांस चढ़ गया और बाद कितनी नाचे थी। के रह रहा सै देहिया में। देख, मैं नाच के देखूं। हाँ, हो रहा है, आ जाएगा। हाँ। गा। वो गाऊंगी, बहुआं ने तोड़ बगाई माला। हाँ, हाँ। ए मेरे राम रटन की माला, उसकी तरियां मुड़े। ए मेरे राम सी में बनी पड़िया जा सके, आजा। ले बेबे, सारे दिन आए हो। रोशनी, एक काम कर ले। हाँ। तू बेबे एक टाइम की रोटी छोड़ दे। ये मैं तो जमा छोड़ दूंगा, तेरे ढाल नाचना आ जाएगा। बस पतली सी हो जा, अपने आप नाचना आ जाएगा। कड़ जा थी माँ? सत्संग में जा रहे थे मैं और तेरी मौसी। और बेटी, मेरे लेखा से आज फिर कोई करवा लो सत्संग, मजा आवे है एक नंबर का। और के? चल घर म्हारे गेले, छुट्टी हो उस दिन। और बढ़िया लगेगा, भजन तो गावां हां, हेले नाचां हां। ये देखिए मुंह इसका। थम तो सत्संग में जा आए, वा बात तो ठीक है, पर घर ने भी संभाल लो एक बार, के होण लाग रहा है? क्या हो गया? हुआ क्या था? वा थारी बहू रानी सोण लाग रही है। रोण लाग रही है? सोण लाग रही है। सोण लाग रही है। घर का काम ना करे एक भी। ये भैया क्यों कुड़बुड़ हो रहा है ये? भाई, सांझ वाला काम ही शुरू हो जाए सै। हाँ? थमने ही करना पड़ेगा घर का काम भी, वा थोड़ी ना करेगी। थम हांडे जाओ अपने सत्संगा में गीत गांदी, और वा अपना आराम फरमाण लाग रही है। घर का काम कौन करेगा? मैं करूंगी। फिर तू जगा देंदी बेटी। हाँ, मैं जगा देती। रोशनी। किवाड़ ना खोलती अगली। हेमलता, बेबे मैं तो ये कहूँ कि देख, मैं तो मौसी ए बाजूंगी, सासू सासू हो सै, जे तू कहोगी ना तो ठीक लगेगी बाण। आए के कहूंगी, मैं खुद नहीं दिखती, हैं? आ कोड़बर हो रही है, उठ के काम कर लूं। आए बहू क्यां ती ल्याई जा है, घर का काम करण ती ल्याई जानती होंगी। वा बात मौसी, उसते बता, के करण ती ल्या रखी है? काम करण ती ल्या रखी है वा, काम करवाया करे। तन्ने तो नहीं किमे कहा है? मैंने किमे ना कही माँ, मैं क्यों कहूँ, मेरे ना के पड़ी है। कहिए भी ना किमे। म्हारे दो इसने तो कसूता जुल्म कर रखा है। के जुल्म हो गए इसे बरण, चली भी जाया करे सासू। कदे भूल के भी ना लड़िए तेरी भाभी गेल। लाडली सै, दो भाणां के बीच में एक छोरा सै, लाड चाव तो रखांगे। तो माँ मैं क्यों लड़ूंगी? पर काम तो करना पड़ेगा ना, काम की तो कहनी भी पड़ेगी, उसने ना दिखता। कोई बात ना, उसकी टेंशन छोड़ दे। इब ताई रोटी ना बनाई है। ये कह दे उठ लेगी, तेरी मौसी कहा था नहीं, मैं बना लूं। आए अर्जू, ए अर्जू, आए कती घोड़े बेच के सोवै है तू तो। के हो गया माँ? एकदम तै क्या था कि चढ़ गए सिर पर? आए, हाँ। सिर पर भी ना चढ़ूं, तन्ने न्यू बेरा था अक हम सत्संग में जा रहे हाँ, बरण कर ले काम, किमे बिगड़ा कोनी इस देही का, कदे न्यू सोते आठा पा। आई माँ, 3:15 बजे है। न्यू देख ले, कोड़बर हो रही है, तड़के का काम भी कोन्या करया तन्ने, क्यों बाणे? बात करो। वा सुनीता कहण लाग रही, वा झूठ बोल रहा है के छोरी? एक बार देख तो लियो जाके ना, सारा काम कर रखा है, बस रोटी पो के ना यार, मैं तो आके सो गई थी, मखा सुनीता कॉलेज तै आओगी तो कह तो मन्ने ठा लेगी माँ, और नहीं ठाओगी तो घाल के खा लेगी। रोटी घालनी थी बस, कुछ काम कोन छोड़ा मन्ने। बेबे। हाँ। बहू तो न्यू ल्याए थे, अक बहू आ जाएगी ना, जब दोनों भाण अपणा सत्संग में जाया करांगे, किते तीर्थ पर जाया करांगे, हैं? पर हमनै इसा लागै है अक धंधा हमनै पीटणा है, हैं? माँ, इब आप आए हो, इब चा बना दूंगी मैं 3 बजे की, काम कोन छोड़्या। ए तू रहण दे बेबे, ठीक सै ना, रहण दे तू। माँ, रहण के देऊं, नू तो बता दो, काम रह्या के है एक बार। तो वा छोरी कहवै थी, मैं तो तो एक बार उस छोरी तै आप जाके नू तो पूछ लो, बेबे करया के कोनी। अगर किमे ना करया हो तो वा मेरे में सौ कमी काढ देगी, चाहे मेरे मुंह पै आके थप्पड़ मार देगी, मैं कुछ कोनी कहूँ। इब काम करके तो बहू आराम ए करेंगी। फ्री फंड में नू बताओ, बरामदा में बैठूं के आंगण में बैठूं, दोपहरिया भर मैं एकली हूँ थी घर नै, ना तो थम दोनों थे, अर सुनीता भी कॉलेज जा रही थी, फिर मैं के करूँ एकली, मैं आके सो गई। अर माँ, सुनीता ने बस रोटी रोटी घाल के खाई होगी, और मन्नै कुछ भी कोन छोड़ा, एक गिलास भी जूठा कोन छोड़ राख्या घर में। वा पड़चंदे तो इसे लावै थी अक जणू तो भाई तू काम छोड़ कै नै सोण लाग रही है। इब तू साची बता, ये बड्डा आदमी है, उसकै छोह तो आवैगा एकदम तै, जब उसनै न्यू बेरा पट्टैगा उनके घर की बहू काम छोड़कर सोण लाग रही है। तू बता, मेरी जगह तू होती, तू के करै है? अगर मैं आपकी जगह होती ना माँ, तो मैं पहले नू देखूँ यार के बहू ने काम करया है, कोनी करया। सुनी सुनाई बातां पर थोड़ी ना विश्वास करूँ। और मैं, जब आप सत्संग में गए थे, तो सत्संग में नू भी तो बताते होंगे ना कि आदमी ने कान अच्छा, ये प्रवचन ना देवै, उड़ै बहुत घणे सुण के आ रहे हम। ये तू न्यू कर, गाढ़ी गाढ़ी चाह बना ले, ना होया होगा तो मैं भी गेल ला के करवा दूंगी। ना, ना, हो रहा है, चलो चाय बनाऊंगी। हाँ। और बड़ा मीठा दिखा दिए, वो ना पीवै मीठा, पर तू दिखा दिए। अच्छा, ठीक सै। हाँ, पाणी गेर लेगी अपणे में। ठीक। मैं बनाऊं चाय, हैं? बना ले। किमे घणी तो नहीं धमका दी बहू? ए रोशनी, बहू धमकाण की जरूरत ना थी। ये अपणी सुनीता ही भली ना है। एक रोटी रोटी घाल के खाई हूँ उसने, और उस समय उसका जोर पड़ गया, हैं? उन्नै काम तो कोन देख्या, अगली कर के सोई है, न्यू बोली, मैं तो लत्ते सार के धो के सोई हूँ माँ। इब घर घर हांडती अच्छी लागूंगी पाछे तै। बहू की बात भी जायज है भाण। ए, कोई बात ना, वा भी इसे घर की छोरी सै, ले लेण दे जितना ऐश लेवै, पाछै अगला घर जाके या भी करेगी। अर फिर बेटी में अर बहू में फर्क तो है ही करे, बहू काम करण की हो सै, छोरी सै, समझण की बात सै। वा बताऊं रोशनी, छोरी बेशक काम ना करो, पर ये जो तेरी मेरी करे है ना, ये आगे से देंगी। इब तो अपणी छोरी ठीक सै भाई, इब तो उसने लावा लुतरी ला दी, पर ये अच्छी कोन्या होती। आपां दोनों मिलकर सुधारांगे सुनीता ने। बेबे, मैं समझा दूंगी सुनीता ने, तू ना कहिए किमे भी। क्या तै, मैं समझा दूंगी तो क्या हो जाएगा? आजा, चाय पीवांगे। कह दी मन्नै बहू तै, गाढ़ी गाढ़ी चाय बना ले। हम बाहर बैठ के पीवांगे। आजा। इस सरपंच ने भी है ना, खराब माटी करके छोड़ दी। न्यू बोल्या है ना, भरत करा के टाइल लगवा दिया और ये ईंट, और ये देखिए खड्डा करवा दिया। बता, माछरां का घर हो गया और ना यो पाणी कढवांदा। असुत्ता काम हो गया भाई। के करे, इसा सरपंच तो बनाना नहीं चाहिए। वोट दिए जित तो न्यू बोल्या, किम्मी बात हो, किम्मी तकलीफ हो, आगे खड़्या पाऊंगा। अरे जा सूं तो ब्याने, आज भ्याणी जा सूं, आज हिसार जा सूं, कदे किते अर कदे किते, बेरा कोनी कद करवावै काम। अर या मोटर चलावां तो बिजली आले बिजली कोन देंदे। या मींह में और भीज के बलेगी, छक्का बाड़ा होया। बटेऊ तै और पूछ ल्यूं उनका के ढंग सै मींह पाणी का के हाल सै। घंटी जा तो सै। हेलो। पापा जी नमस्ते। और बेटा, ठीक सो ना तमे? हाँ, हम तो ठीक सां, थम सुनाओ। बस ठीक ए सां बेटा, म्हारे तो यो पाणी भर गया गाम में, और सरपंच इसा निकम्मा सै, को कढवावै ना, बेरा कोनी कड़ै हांडी जा सै। हाँ, न्यू चाल रहा है आजकल, डुबा रही है घणखरी जगह तो। और थम बताओ, ठीक ठाक सो कोनी? हाँ, ठीक सूं बेटा, मैं तो दाऊं सुथरी ढाल। तम बताओ, और परिवार? परिवार जमा राजी। और घर नै कर लियो यार फोन, मैं तो ड्यूटी पे था। बेटा, तने बेरा ए सै, मैं घर ने के बात कर लियो थारी माँ तै, मैं के लुगाइयां तै बात करूँ, मन्ने तो आवै शर्म, मैं तो थारे तै बात कर लिया करूँ हूँ। ल्यो, शर्म वाली कौन सी बात है, थारी समझण लाग गए हैं। हाँ, समझण तै तो बात करे सके है आदमी। ना जी, मैं के बात करूँ था लुगाइयां तै, न्यू था, तम घर नै आर ने, तो आरजू तै बात कर लियो अर पूछ लियो अर छोरी की राजी खुशी की। वा तो जी घर नै है, पर किमे न किमे काम लाग रही होगी वा। हाँ, या बात भी हो सके सै। कोई बात ना, मैं तो थारे तै पूछ लिया करूँ हूँ राजी खुशी की। हाँ ना, सारे ठीक ठाक सै, टेंशन ना लिया करो इतनी तम। हाँ, बारिश बुरिश में किमे नुकसान तो नहीं होया ना? ना, अपना तो नुकसान कोनी करे, पर पड़ोस गांव में हो रहा नुकसान घणा है। हाँ, न्यू तो आधा देश डूब रहा है, बेरा कोनी कितना बरस्या इबकाल है। हाँ, कसूता काम हो रहा है। हाँ, और बेटा कोई दुख तकलीफ हो, कोई बात हो ना, हाँ। तो बता दियो। देखो, किसी बात करण लाग रहे हो। अरे थारे तै के बतावांगे, हैं? थमने दुखी करांगे? ना, ना, फिर न्यू कह माणस का माणस काम आया करे। काम आया करे, पर रिश्तेदार नै दुखी नहीं करया करे। राजी खुशी ए काम आणा चाहिए आदमी तै। बेटा, कोई बात कोनी, तड़के म्हारे तकलीफ हो जाए तो हम तमने बता द्यां, तम आ जाओ, थारे तकलीफ हो तो मैं आ जां। ये तो देखो, रली मिली रिश्तेदारी सै, इसमें कोई शर्माण की बात कोनी होंदी। कदे शर्मांदे ना बतांदे हो तम ही। ना, ना, बिल्कुल ठीक सां, टेंशन ना ल्यो तम, बस तम थारा ध्यान राखो। दवाई पाणी चाल रहा है, वो ठीक सै, आराम तो होगा थारे इब? हाँ, हाँ, बेटा, इब दवाई ली थी ना, हाँ। वो देसी दवाई दी सै, बस परहेज बताए ना, बोल्या ना, खटाई कोन खाणी है, लासी, दही, नींबू न्याम्बू, अच्छा। उनके परहेज कर राखे, इब खूब आराम सै, बढ़िया। इब ट्रैक्टर ट्रैक्टर चलाणा छोड़ द्यो, ठीक सै, अपणा घर नै रह्या करो। हाँ बेटा, ट्रैक्टर कड़ै चलाऊँ, इब तो कई दिन हो गए ट्रैक्टर चलाए छोड़ राख्या सै। वो चलाओ ना तो गर्दा गर्दा उठै, फाक उठै, तो एलर्जी हो जा सै। चलो, थोड़ा ध्यान राख्या करो, मैं तो यही कहूँ, थोड़ा ठीक रहोगे तो अच्छा है। ना बेटा, मैं तो खूब ध्यान राख रह्या सूं। और थारा काम ठीक सै ना? हाँ, म्हारा काम ठीक है। न्यू है, 2-4 साल ढंग तै दवाई ले लोगे, बिल्कुल आराम हो जाएगा। पाछै आगे चाल के जिंदगी में दिक्कत कोनी आओगी कदे भी। हाँ बेटा, बात ठीक सै, न्यू कह्या करें, पहला सुख निरोगी काया। और कोई बात ना, तम कोई भड़क ना ल्यो, और घर नै जाके आरजू तै बात करा दियो। अर मैं थारी माँ नै भी कहूँ था, माँ समझण तै बात कर ले, वा बोली तम ही कर ल्यो बात, तम ही बूझ ल्यो राजी खुशी। हाँ ठीक है बेटा, ठीक। अच्छा। इब तो राजी होगी, पहाड़ पे घूम के आऊंगी, पहाड़ पे घूम के आऊंगी। घूमना भी तो जरूरी है ना। एक बात तो सै, बारिश होए पाछै पूरा पहाड़ हरया भरया हो रह्या है। या तो सही। या भी एक प्रकृति है, हैं? या तो सही। कितना मौसम बढ़िया, बैठ जाओ ना थोड़ी देर, हवा ठंडी चल रही है। बैठ जावांगे, क्या है तो, पर आड़ै माहौल सही है, शांत माहौल है। अर शांत माहौल तो ठीक है। मेरे एक बात और ध्यान में आई, एक तो तेरे घर नै तैं ए रहगी कवारी, तेरा भाई था वो ब्याह दिया, भाभी आ रही तो तेरे काम की भी टेंशन कोन्या। काम तो अपणा आप कर ले है, काम की तो मन्नै टेंशन कोन्या। फिर तन्नै टेंशन क्यां की सै? टेंशन तो सै, उसके आए पाछै सारे घर के उस्से की बूझ करण लाग रहे हैं। मेरे कान तो कोई देखता ही कोना, ना मेरे धोरै बैठते, ना मेरे तै बतलाते, ना राजी खुशी पूछते, बस बहू बहू हो रही है। वो कह्या करै, नया नया काम सै, राजी हो रहे सारे। और एक बात और, तेरे तो मौसी मौसी है, बाबू भी कोनी, और तेरा भाई सै, किमे ब्याह बू का किमे जिक्रा चाल रहा है, कोन चाल रहा है? इब्बे तो किते नी जिक्रा चालदा, और ना मैं चलाना चाहती। न्यू कह देंगी, इब्बे नया नया छोरे का ब्याह होया है, इब या टिंगर के खड़ी होगी। बावली बात नहीं करया करे, मैं इब्बे जिक्रा ना करूं, जिक्रा कर जो मैं भी मेरे घर नै बता सकूं। तेरे जिक्रा करे बिना मैं भी ना कह सकदा घर नै। हर रोज की रोज रिश्ते आले आवैं, घर के कसूता काम कर रहे हैं कि कर ले ब्याह, कर ले ब्याह। मैं भी न्यू कहण लग रहा हूँ, रुक जाओ, रुक जाओ। फिर मैं किस तरह बात करूँ इब्बे? थोड़ी रुक नहीं जाओ, बाद में कर लूंगी बात। तू बाद में बात करी जी, मेरे घर के मेरा ब्याह कर देंगे, फिर वही बात, छोरे धोखेबाज हो। तो छोरियां की मजबूरी है, खाली छोरियां की मजबूरी ना होंदी यार। तो थम भी तो मना कर सको हो। कितना थारा तावड़ माच रही है। कितना क मना करूं, कितना क? 2 साल हो गए नाटदे नाटदे। तो फिर एक बार घर नै बात तो कर लो। घर नै तो मैं बात कर लूंगा, कल नै तू ना करण पाई, मेरी के रह जाएगी घर नै? इसी कोई बात कर ली भाई, इसी बात मान जाओ, इसी बात ना है। बस मैं बातें ना करी है। पहले तो मन्नै जिक्रा न्यू ना करया, अक मेरे भाई का रिश्ता ना हो रहा था। पहले जिक्रा ना करया, इब तू न्यू ना करे कि भी नया नया आया है। फिर अरे तू बात कर लेगी ना, तो मेरे घर के आप मान जाएंगे, मैं आप मना लूंगा। मेरे घर के मेरे तै न्यारे कोन चालें। जो आज ना मान लो, मन्नै बात कर ली, मेरे घर के मान गए, आपके घर के ना माने फिर। एक बात बता, 2 साल हो गए जिननै मैं डांट रहा हूँ, वे मेरी मानैं कोनी गे। चलो ठीक है, मैं कर लूंगी बात आज जाके माँ तै पूछूंगी। देखो किसी बात करेगी तो। ये बात करूं तो भी थारा यकीन कोना। यकीन तो घणा ए सै, जे कर ले तो। फिर बात। आज जाके कर। आरजू। हाँ, के कहूँ? मैं न्यू कहूँ, चूल्हा चौका तै सीमित ना रहा कर, लैटरिन बाथरूम भी देख लिया कर। यो के करे है? आपकी सूती चुन्नी नै मेरी साड़ी पे दाग पड़ जाएंगे, या तो साफ हो जाएगी। हाँ, के कहो थे, चूल्हा चौका के? मैं न्यू कहूँ के इस उम्र में मैं तेरे आगे काम करदी सुथरी लागूं के? लैटरिन बाथरूम देखिए कितने सुगले हो रहे हैं, रोज मैं धोऊं सूं। इब तो मेरा पैंडा छुटवा दे, बहू बोटली घर का काम करण की हो सै, ना कि नहाई धोई रहण की। मौसा जी, इसी बात मत करो आप। और ये फिर आप पहले आके क्यों धोया करो? आप सुबह उठते इनके चिपड़ जाओ हो। मैं सारा काम करके नै इन्हें धो दिया करूंगी, ये साफ करके ना फिर नहा लूंगी मैं तो। इतना बांस आ जा, भीतर ताईं सड़न लाग जा सै। सवेरे साफ करके झाड़ू पोछा करके फिर चूल्हा चौका करया करे। अच्छा। पहले चूल्हा चौका करके फिर झाड़ू पोछा करया करे। मैं तो न्यू कहूँ मौसी जी कि लैटरिन बाथरूम साफ करके तो नहाना ही तो पड़ेगा, उसके बाद सीधा चूल्हा चौका थोड़ी ना होगा। पहले यो साफ सफाई का काम करके ना नहा लिया करूँगी मैं। आप नू मत करो, देखो आप फिर अगाऊ दगाऊ काम करो ही क्यों हो? मैं तो कोनी कहती कि आप काम करो, ठीक है, आपके आराम करण के दिन, आप आराम करो। मन्ने कोनी अच्छा लगे ढंगा दोपहर ताईं, अपना काम कर लिया कर बिना कहे। इब ये लत्ते हैं मेरे हैं, उस छोरी के सैं, धो दे, वा कॉलेज में तै आगे बदलेगी। ठीक सै, धो। अरे, हेमलता के भी सैं दो सूट। अरे, कहंदी हो तो ले मैं धोऊं, तेरे रोटी राटी पोंदी हो तो। ना, ना, धो दूंगी। ठीक सै। बेरा नी के हो रहा है। एक तो आगे तै आगे काम करण लाग रही मैं, फिर भी हर चीज में कमी निकालै हैं। मैं काम ना करती, जल्दी काम ना करती, कितनी जल्दी काम करूँगी, छीन कुकर बन जाऊंगी। इसे भूंडे खुरड़ जम ज्या हैं, तार कुण ले इननै। रोशनी। ले बेबे, मैं तार दूंगी खुरड़। हाँ, तू कर लेगी। क्यां तै? बता, इसमें जोर पड़ै सै? बेबे, तन्नै इसा नहीं लगदा के कुछ फर्क आ रहा है मन में? किसका? तेरा और किसका? ना, मन्नै तो इसा कुछ ना लाग्या। बता, तेरे गेल फर्क गेर कै मन्नै करणा के है वरण? न्यू कर, तू भी पूंझ ले इसका हाथ, और जे फिर भी सुक्की रह जा ना, तो इस होदी में डबो दे तार के। क्यों? देखिए हाथ लगा के। किसी बात करण लाग रही है तू? के हो गया? आली कोनी दिखदी तन्नै? हाँ, तो के बात होगी? दूसरी ओढ़ ले, मेरे आली ओढ़ ले। ना के इब ओढ़ के लिकड़ी थी नहाण घर में तै अर बहू नै हाथ पूंझ दिए। हाँ, फिर के हो गया? लाड्डां में पूंझ दिए होंगे। कोई अब मेरे कोई पूंझ दे है वा। सही कहो बेबे, पाउडर भी फिर लाड्डां में मारै है। के बात हो रही है क्या रोशनी? इसी बात क्यों करे तू? तन्नै न्यू बेरा होगा, अगर मैं ठाली ना रहूं, काम करूं हूं ना, फिर भी न्यू बोली, ये लैटरिन बाथरूम सुथरे ना धोंदी मौसी, मन्नै दोबारा धोणे पड़ै। तेरे ते कही है ये बात? और के? गलत कही है। जब्बे तो न्यू कहूँ फर्क आ गया, पर बेबे देख, मैं घणा तो कहणा नहीं चाहती, बस न्यू है, मेरे बेबे छोरी सै, चली जाएगी सासरे, मेरे आगे पाछे तो किमे है कोनी। क्यों? मैं रही वरण, इसी माड़ी बात क्यों करण लाग रही है तू? तेरा तो बहू बेटा है बेबे, बैठ के रोटी खा लेगी। मन्नै तो न्यू लागे, अपणा इतने दिन का प्यार प्रेम था, इब मन्नै किते और ठिकाणा टोहणा पड़ेगा। रोशनी, इतनी फालतू बात ना करे, समझ गई? किसे के कहे सुण्या तै है ना, अपणे मन में दरार नहीं आणी चाहिए। बता दिए तेरे ताईं, आज तो कह दी तन्नै या बात, आज पाछै ना कह दिए। ए जी, तू मेरे तै छोटी जरूर सै, पर जब तै तेरा जेठ गया है ना, मन्नै हर सुख दुख तेरे मुँह कानी देख के काट्या है, पर इब ना लागता कि मेरा दुख आड़ै बंडेगा। बेबे, ये मेरे बहू बेटा है ना, तो तेरे भी हैं। और जब बहू नै इसी कच्ची पीली बात कही है ना, तो आज ले। बेबे, जे मेरे बहू बेटा होंदे ना, तो मन्नै न्यू ऑर्डर मार के काम की ना कहूँ। हाँ, तो कोन्या कहेगी? उसकी के मजाल है, हैं? बिराणी जाई है ना, ज्यां छाती कै ला रही हूँ, समझ गई? जब मेरी बाहण नै कोई मेरी छोरी भी कह देगी ना, तो भी मेरे बर्दाश्त ना हो। और तू इब डट, आज यो है बात का न्याय होगा। अट्टा ना बेबे। कहिए ना हेमलता। तन्ने दुखी नहीं देख सकती मैं। मैं न्यू कहूँ घर उजड़ जाएगा छोरा का। ऊपर ठा के धरे इसने छात पे, सब काम को। न्यू बता बेबे, तेरे समझ में कोनी आंती के बात? के हो गया माँ? एक बार कही थी तेरे ताईं मन्नै, मखा ना रोशनी तै कुछ नहीं कह देगी। के बात, दिमाग में तेरे भुस भरया है, अक किमे ले दे के मानेगी तू? मैंने कुछ कोनी कहा, आप तै किसने कह दी कि मन्नै तो कुछ कही है? मेरी तो कोई सी बात ही कोनी हुई माँ। कितने एक बड्डे घर की है तू, हैं? ऑर्डर चलाओगी के? और वो भी रोशनी पे, बाहण है मेरी। जान दे दूंगी और जान ले भी लूंगी, जो उसने काम की कही है तो, समझ गई? काम? मन्ने कोई वो लैटरिन साफ करेगी, हैं? तेरे बाप ने लिया हुआ है गेल्यां, वो कर देगा म्हारी लैटरिन साफ, मेरी बाहण नहीं। बात सुन ले, इब तई तू प्यारी है और प्यारी थी, पर जै तन्नै हरकतां तै बाज नहीं आई, तो फिर देख लिए मेरा रंग, समझ गई? माँ, मन्ने इसा पर कुछ कोन्या। मन्ने कोनी बेरा के किस उम्र का आदमी पे के काम करवाया करें। किसी बात करो हो आप, आपने सारी बात उनकी सच्ची क्यों लागे? मेरी बात तू सच्ची है के? तन्नै बेरा है कितने साल रही हूँ, तू कल की ओड़ आई ओड़ सच्ची, और वा मेरी बेबे झूठी। मेरी बाहण है और दिल तै प्यारी है, जान काट दूंगी मैं, समझ गई? जो उसकी किमे कहवेगा, चाहे उसकी छोरी क्यों ना हो, मैं उसने भी नहीं बख्शूंगी। पर माँ, मन्ने कुछ कहा? रहण दे तू, कह्या कोन्या। हलक में डंडा दूंगी ना उस दिन, सारी सच्ची उगल देगी। कह्या कोन्या। वा बिना बात कदे रोवे कोन्या, उसकी आंख्यां में आज पाणी कोन्या देख्या है। अर ईब तेरे आया पाछै वा कोई 50 बै रो ली होगी, मैं फिर भी हंस के टाल दूं, मखा कोई बात ना रै, कोई बात ना, सुधर जाएगी। पहले वा है और पाछै मैं हूँ। मन्ने थम तै या कही है के उनने न्यू कही है कि सुबह उठते लैटरिन साफ करा कर? मन्ने या बात कही माँ कि सारा काम करके न फिर कर दूंगी और नहा लूंगी। वा झूठी है ना, वा झूठी है ना। न्यू कोन कहती कि वे झूठी, फिर तो तू न्यू सोच, अक तू झूठी है, वा साची है, समझ गई? वा कुछ नहीं कहवै तन्नै बिना कहे। और ईब तो मैं इसतै यो ऑर्डर दूंगी, जै वा उल्टी बोलै, तो बेशक बेलण मारिए सिर में ठा कै नै, आगे मैं आप भुगत लूंगी, जेल होगी तो मेरी होगी, और किसे की ना हो। और आज ले, तेरे बापू तै या धोरै करूं फोन, बेरा पट्टैगा तन्नै। माँ, मन्ने कुछ कही? माँ ने इतना विश्वास क्यों अपनी बाहण पर, बिना ही बात का बतंगड़ बना दिया। और मन्ने तो उनतै कही कोनी कि थम खुद काम कर लियो। फोन के लाग रहा है? ये बाबू तै बात जांगी तो बाबू के सोचेगा? वो भी न्यू सोचेंगे कि सारी गलती मेरी है। के हो गया? उरै बैठी सै, ये भी टूटी के दिखै? क्यूकर ना बैठूं, मन्ने सारी कोशिश कर ली है एक बढ़िया बहू बनण की, एक सभ्य बहू बनण की। तन्नै बेरा कोन्या, थारी मौसी जाके नै के कानां में फूंक मारै है, थारी माँ जिद्दे राशन पाणी लेके मेरे ऊपर चढ़ जाए। तेरे भी उन्हें की दिक्कत रहै है। अरे जो वो करै हैं, उन्हें कर लेणे दिया कर, तै क्यों बीच में पड़्या करै? तन्नै सुणा ज्या है तो सुण लिया कर दो चार। सुणूं, मैं उनकी सारी बात सुणूं, लेकिन जब माँ मेरे ऊपर आके ना हाथ उठावै है, ये अच्छी बात कोनी होती ना। जो काम मन्ने करया है कोनी, उस बात की सजा क्यों मिलै है मन्ने? बेरा कोनी के मन मारी है, क्या कह, घर उजड़वाणा सै के बसाणा सै। बसाण खातर लुगाई बिना के कर दिया करै, पर मेरी माँ उजाड़ण खातर करण लाग रही है, जो करण लाग रही सै। उस बात का मन्ने ना बेरा उनके के मन मां के ना रही। कि मैं या बात कहूँ कि ये दोनों एक साथ क्यों रहवै हैं, इन्हें अलग कर दो। ये किसी बात करण लाग रही है? न्यारे हो जाओ। अर एक तू पढ़ी लिखी बहू सै, अर तन्नै सभ्य बात करनी चाहिए कि घर जोड़ के रखणा चाहिए। अर तै कहण लाग रही है न्यारे हो जाओ। न्यारा होणा गलत होया करै। ठीक सै, पर मैं म्हारे घरां जाणा चाहूँ। मेरा बाबू का फोन आया था। उरे? मेरे बाबू ने या बात कही है, बेबे तेरी माँ गाम जा रही है तो तू दो चार दिन आ जा, रुक जा। इब तै गाम ठीक है, चली जाऊंगी तो मेरा भी मन और सा हो जाएगा ना। तै गाम चली जागी और मेरी रोटी पाणी दुखी हो जाऊंगा मैं। क्यों? जब ब्याह कोनी होया था, उसतै पहले के भूखे मरा करते थे हम? अरे फिर भी तै सुबह 4 बजे खड़ी होके लाग गए काम कर। थारी माँ और मौसी भी 4 बजे उठैं, ठीक है? उसतै पहले न्यू कोनी के ब्याह तै पहले थम लंगर में रोटी खा के आया करते। ठीक सै भागवान, कोई बात कोनी, चली जी दो चार दिन। तो मन्नै छोड़ ही आइयो सवेरा, बस। ठीक सै, सुनीता कड़ै है? मन्नै ना बेरा कित है सुनीता, मेरी सुणा सुनीता कित है? बेरा ना भाई, सारे की रामायण अलग अलग चालै सै म्हारे घर में। वा छोरी का बेरा पाटण है, किसे टाइम नहीं दिखदी मन्नै घर नै, कड़ै लिकड़ी रहै सै। आज क्यूकर कुर्सी खिंडा दी। न्यू नहीं ना। जो कदर मिठाई रास्ता में तै लेवांगी। ठीक। कित जाओ रे? तू छोड़ के आऊं गाम? क्यों? फोन आया था मेरे बाबू का, वो उन्नै न्यू कही कि दो चार दिन खातर चली जाऊं। अच्छा, तेरे बाबू ने न्यू कोना सोची, अक घर का काम कुण करेगा? सारा काम तो न्यू का न्यू पड़्या है, अर बिना काम करे तू क्यूकर चली जाएगी? माँ, मेरे बाबू ने या बात सोची है कि जब मेरा ब्याह कोनी होया था, जब इस घर का काम कुकर होया करता? अरे माँ, घर का काम करण खातर तै रही, मौसी रही अर सुनीता रही। हाँ, हाँ। तीन तीन सो घर नै। सही। कर दिया अपणे किस्सा। वो मौसी की रड़क सै। माँ। मौसी न्यू रही, मौसी न्यू रही, मौसी न्यू कोन्या करे, मौसी वो कोन्या करे। क्यों? थारे घर तक खा के मौसी। अरे। अपनी बात चल रही है ना, तो मौसी ने बीच में ना लेके आया कर। तू लेके आया है। मैं अब मौसी कर लेगी काम। वो घर में रहे सै, घर में रहे तो आदमी ने काम भी करना पड़या करे। अर ये आपका गाम जाके आवा, पूरे दिन आके थारा काम करी जागी क्या उरे? बोलती क्यों नहीं बे? अरे बोल रही हूँ, तू इसकी भाषा बोल रहा है, मन्ने बोलण की जरूरत है वो मेरी कोई भी भाषा कोनी बोलते। अरे एक बात बताओ ना, सुनीता मेरे जितनी है, पूरा दिन फोन में घुसी रहे, वा फली भी ना फोड़ती। अगर वा एक जूठा कप ठा के धर देगी तो क्या बात होगी? अरे हो जाएगी, बहुत बड्डी बात हो जाएगी। तेरा ऊं जाणा है ना, तू 14 बै जा, पर एक बात बता दूं हूँ, जै इस घर तै बाहर पां धर दिया ना, तो वो पां बाहर रह जाएगा, भीतर नहीं रहेगा। देख लो। समझ गई? माँ माँ करण की जरूरत ना है। या कित्ते नहीं जागी तो कित्ते नहीं जागी। मन्ने सदा वो तेरी मेर ली है कि मौसी की मेर ली है, इसकी मेर कदे कोनी ली। पर या हमेशा मेरे तै कहा करदी, थारी माँ के लक्षण देख लो, थारी मौसी के लक्षण देख लो, पर मन्ने इसे लागे है थारे लक्षण खराब हो गए। हाँ, होया करे। जामण आली के लक्षण खराब हो हैं। क्यों, वो जाम दे है, पाल पोस दे है, बड्डा कर दे है, फिर उनका ब्याह कर दे है, तो वो सारे गलत करे है। मैं मानू मन्ने आप तक कोई शिकायत एक तो है ना, तमीज तै ये आफड़े ना मारे, ना मैं भूल जाऊंगी तू सै कौन है। अरे चुप चपाली इस बैग ने लेकर भीतर मर जा। आप तो सच्ची में भूल गए कि मैं इस घर की बहू हूँ। मन्ने न्यू कह दी, बहस करना जरूरी कोनी समझती मैं। बहू रह है माँ, अर बाण बाण बाजेगी। जब बुढ़ापा में टूटन तो बहू काम आ। ए, मेरे कोई काम ना आवे, मन्ने इतना बेरा है, मेरी बाण है ना, तो बस बाण है। माँ, तू गलत करने लाग रही है, देख ली ये चीज ने। तू बताओगा के अक मैं गलत करूँ कि सही करूँ? माँ, मैं मतलब, ये चार दिन की आई और पाठ पढ़ाओगी के तन्ने गलत सही का? नू कहा करे, बालक गलती करे, माँ बाप समझा दे। अरे यदि माँ बाप कर दे हो, तो बालक भी कस कहे? मैं बाजी कोन्या, आड़े हूँ, इस घर में हूँ। ना तो या तेरे बाप ने मरे घणे साल हो गए, और अपने बालक मन्ने बहुत मुश्किल तै पाले हैं, पर मेरी बाण की है ना, ना तो मन्ने कदे पहले सुनी और ना इब सुन। इब चुप चपाली चली जागी भीतर। ना तो या बाजी है ना मैं बाजी सूं, ठीक सै, ऐसे घर में। भीतर जा। माँ, बात तो सुनो। सुन ली ना, घणी सुन ली, इस तै बाद कुछ ना सुनना मन्ने। और रही बात मेरी बाण की, तेरे ते हजार बार कही जा है, कान भरने बंद कर दे। मन्ने उन तै कोई शिकायत कोनी आपकी बाण तै, ठीक है ना, मन्ने वे बुरी लागती। मेरे ते है ना। बस इतना कहूँ, अगर वे आप तै आके कुछ कहें तो दोनों तरफ की बात सुन लिया। तू इब जा। तू जा। भड़क ना दे। क्या करूँ बात बात में? माँ, तो इस पर पाबंदी लगाओ ना, कि पाबंदी सुनीता पे भी लागेगी। देख लिए, वा कड़ै हांडै, कड़ै जा है, कड़ै ना जांदी, तन्ने हमेशा उधर छूट दे राखी है। छूट, उसकी छूट का फायदा तो उठाओ। के बात है? इब नौकरी छोड़ के ना जासूसी करेगा के? कौन कित जा है, के करे है, क्यों करे है, ये ठेका तू लेगा? मन्ने ठेका लेणा कोन्या, थम दुआण लाग रहे हो, थारे लक्षण करण लाग रहे हैं ये काम के, ठीक सै? अपना काम कर ले। मैं चला जाऊंगा माँ, पर तू गलत करण लाग रही है, देख लिए ये चीज है ना। ले यार, ठा के उड़ै नै चाल पड़े हैं ना। हाँ, मैं ठाऊँ उड़ै नै भी। बूझणी ना ताजणी, कौन छोटा है, बड्डा है, जिसका जी करा है घसड़ देना है, किसे के बारे में किमे हो कह दे हैं। अरे तमने शर्म कोनी आंती, हैं? हम इतने दिन तक कट्ठे थे, आज तक कदे चुरगा नी चाली। इब इसी के पटमेली पड़गी, इब वा मौसी कड़े तै खराब होगी कुत्ते। इसके भी करड़ा काम रहा बारिश में। कड़ जाए? वो कॉलेज में वो ना, मेरे फ्रेंड का जन्मदिन है भाई, उड़ै जाऊँ। पहला तो सोच ले, पहला जाणा कड़ै सै, डिसाइड करो। कॉलेज में जागी, जन्मदिन पर जागी, कड़ जाणा है? वो भाई, वो मेरी फ्रेंड का जन्मदिन है ना, तो उनने पार्टी करागी, तो उड़ै जाऊँ थी मैं। अच्छा, तेरी सहेली का जन्मदिन सै, तै उठै जा। चल एक काम कर, तू बाइक पर बैठ, मैं तन्ने छोड़ दूंगा। किसी बात करण लग रहा भाई, तू खामखा काम जानदा होगा ना तो लेट हो जाएगा। न्यू कर, मैं चली जाऊंगी बस में। वहाँ मेरी एक फ्रेंड और है ना, वा भी जाण लाग रही है। कौन सी फ्रेंड जा है? वो ज्योति। ज्योति, कोई बात नहीं, नून तै लिकड़े उसके घर कां तै, उल्ली तो स्टेडियम में दुखी होंदी जागी, तू बाइक पे बैठ, उसने बैठाऊंगा। खड़ी है ना, मैं खड़ी जाऊंगी, स्टेडियम के धोरै खड़ी है वा। कोई के बात होगी, नू घूम के ना उसने लेके ना फिर चल पड़ांगे, के दिक्कत होगी? चल, चलां। भाई, रहने दे, मैं कोन्या जाऊं, मेरी तो तबीयत खराब हो रही है, पहले मेरा जी ना करा था। अच्छा। अरे, जी ना करता। मतलब मैं लेके जाऊं, तेरी तबीयत खराब होगी, ना तो वा ज्योति जा थी तेरे गैली। भाई, एक तो मैं फोन कर दूंगी, मैं ये लक्षण तेरे उल्टे चल रहे हैं। ढंग तै चाल पड़या कर, शर्म लिहाज देख ले। भाई, कौन से लक्षण हो गए? अच्छा। मैंने क्या कर दिया ऐसा? तन्ने कौन करया? करया तो मन्ने सै। पहले तू कॉलेज में जाती, फिर तू जन्मदिन पे जाण लागी, फिर तू नाटण लागी, फिर तेरी तबीयत खराब होगी। हम पागल सां के? हैं? मुंह म्ह तै लिकड़ गई भाई। मुंह म्ह तै लिकड़ गई? तेरे मुंह म्ह तै और किमे कोनी लिकड़ना है? मैं कोन्या जाती, आड़ै रहूं। कोनी जांदी। छोरी, आराम तै समझाऊं प्यार तै, पढ़ना पढ़ ले, ना तो रिश्ता कर दूंगा, ब्याह करके ताड़ दें तन्नै उरै तै, म्हारी ओड़ तै किमे करिए, ठीक सै? तो भाई, म्हारी बेइज्जती ना करवावे। मन्ने के कर दिया सब? ना मन्ने करया है, ये सारे काम मैं करण रह्या सूं, तैं क्या ना करया है? अगले क्यों लत्थे खा मेरे पे? रुक, मैं चलूंगा। वा री मौसी, सुना। भाई, मैं चली जाऊंगी। चली जा, जाणा है कोनी तन्ने, पढ़ नाटै थी, इनको चली जाऊंगी। ठीक है, बोलेगी तैं? मौसी, क्या हो रहा है? इन्हें समझा ले। के बात है बेटा? बात तो बहुत बड्डी हो जाएगी मौसी, ये ना समझाओगी तो खरा माटी होगी और गाम राम में बेइज्जती होगी। नूने नूने के देखा है, इन्हें बेरा पाटैगा, यो भी भाई गाम का ए सै। अरे, तन्नै शर्म ना आंदी? गाम के बीच में छोरी की इज्जत उछाल देना। शर्म मन्नै आओगी, ये शर्म इसनै कोनी आंदी नै। या बेहूदी हो रही, या उल्टे लक्षण करण ला रही। माँ, एक बार इस तै नू पूछ ले कि मन्नै कर के दिया। कर के कोनी दिया? तन्नै बता के कोनी करया तन्नै? कॉलेज का नाम देवे, कद जन्मदिन पर जावे, कद ज्योति नै बुला के ल्यावे, तो किसने बुलाओगे तैं? चुप। मौसी, मेरा क्यों मुंह बंद करण रही सै? मुंह बंद कर इस तेरी छोरी का। मैंने को भीतर चाल के लड़ लिए ना, ऐसा हो मैं दोनों आगे एक एक धरूंगा डाई। लड़ लिए? मन्नै तो कोई लड़ना ना, पहले समझा रही, मैं तो नू कहूँ हूँ, उसका गैली पड़ी रह तू। कित्ते कोनी जाणा है, चल घर नै, तू भी घर नै चल, मैं सब्जी ले आऊं। जाऊं ड्यूटी मैं तो। जा भीतर नै, नू ना देखे, करड़ी करड़ी देखण ला रही। आरजू आई कोनी, कई देर होगी, बाट देखते हैं। ये बात होगी, बस बस मिली ना मिली, आ जानी चाहिए थी इतनी देर में तो। हैं? बेरा नै फोन भी खुआ ना। हाँ, आरजू। हेलो। हेलो। हाँ बेटी, आई कोनी, कड़ै रहगी? बाबू, मैं कोनी आंदी। कोनी आवे? बेटी, के बात? जित तो नू कह थी मैं बाबू आण लाग रही सूं, इब के हो गया? बाबू, खूब बढ़िया घर देख दिया थमने, कि जिसमें एक छोरा है और माँ है, फिर थमने या बात ध्यान ना दी कि एक मौसी भी है उस घर में। कह्या करां, मौसी तो चून की भी बुरी हो है, और या तो मौसी सास है, या कमी ना छोड़ती मेरे गैल टिकली बांधण में। अच्छा बेटी, या बात है, फिर तू आ तो जा रे एक बार। बाबू, मेरी सासू ने आगत आगत सिखा के न फुल करे रखा है। आज आऊं थी, तैयार हो ली थी, सारे काम साफ नाटगी मेरी सासू। नू बोली घर का काम करे बिना कित्ते नहीं जागी, और मेरी मर्जी के खिलाफ भी कित्ते नहीं जागी। आए तो बेटी मेरी बात करावा और मैं समझाऊं और उनने। के बात कराऊं बाबू, वा सासू सै ही कोना जिसने मेरे शुरू में इतने लाड करे। अर इब तो मौसी जो कहे ना, सारी उसकी माने है। मेरी तो कोई बात ही कोन सुणन ने तैयार। बेटी, या तो चिंता आली बात होगी। बटेऊ ने कह, वो कह उनने। कह ली, वे छोड़ण आवे थे मन्ने, फिर उनकी भी ना चालती। वे भी कितने क लड़े बाबू। इब एक माँ गैल्या बेटा अपनी बहू की मेर में थोड़ी ना लड़ सके है। माँ तो माँ ही रहे है, अर बहू बहू रहे है। वो मर तो उसकी आ जाए ना कि वो किसकी मेर लेवे। ठीक है बेटी, या बात भी। हाँ, उनने भी तो थोड़ी बहुत सोचनी चाहिए। बात या है बाबू, ना तो मैं न्यारी हो सकती, क्योंकि अगर मैं न्यारी हूँ तो मैं न्यारी हूँ किस तै? सासू है वो आपकी भाण गैल्या रहना चाहवे है, वा टींगरी है, वा तो बेरा है कोन्या, वा तो कौन सी हवा में रहवे है। और मेरी मानो ना बाबू, तो कोई इलाज घलवा दो, चाहे तो उरे आ जाओ, आके इनती बात कर जाओ। और बेटी, मन्ने ना बेरा, मैं उरे रह के कते भी खुश नहीं हुई। बेटी, या बात सै ना, तो कोई बात ना, तू चिंता ना करिए, मैं आऊंगा और मैं समझाऊंगा उनने। बता, नू छोरी ने दुखी थोड़ी देखी जा सै। अरे, वो डोड बड़ी हो रही, स्याणी सै घर में, उन्हें सोचनी चाहिए। अक भाई बेटी समझण आले कोन्या बाबू ये माणस। ठीक है। कोई दिन के लाड थे, मैं खूब अच्छी बन ली, खूब अच्छी बन ली, मन्ने मजबूर करण लागे कि मैं इन्हें पलट के उल्टा जवाब दूं, और मैं देणा चाहती कोनी। ना बेटी, उल्टा जवाब तो दिए ना। देख, तेरी सासू सै अर बड्डी सै, हैं, अर भाई किमे समझाण की कोशिश कर, अर बाकी मैं है ना आऊंगा, मैं समझाऊंगा। नू थोड़ी करया करे छोरी सेती। एक बार माँ नै आ जाण दियो, पाछे नू है घर सूना छोड़ के कोनी आया जा, माँ नै छोड़ के फिर आ जियो। ठीक सै बेटी, तेरी माँ आ जा है, फिर आऊंगा मैं, ठीक है ना? ठीक सै बाबू। ठीक सै भाई, ठीक तो के सै, छोरी नै इसी बात बता दी, चिंता होगी, मुश्किल काम हो गया ये तो। कड़ तै ल्याई इतना प्रसाद भी? ये मंदिर में तै ल्याई। बढ़िया प्रसाद था। मिश्री मिश्री खाऊंगी मैं तो वहाँ। यही बढ़िया लगा मन्ने तो। मंदिर में बढ़िया मिले। मिले सी आगे। मैं कोन जाऊँ आज के बाद में कॉलेज कदे भी। मैं क्या करूँ? के सारी मेरी गलती के थी माँ, एक बार मेरे तै नू बता दे। के करां बेटी, अपने कर्म में दुख लिख्या है। अगर मेरा भी भाई होता तो मन्ने भी ना कहण देता कुछ भी, मेरे भी लाड करता मेरा भाई। बस बेटी, बस। की बात होगी? ये तो छोरे नै धमका के आई हूँ, बहू मन्ने धमका ली, तम फिर भी रोण लाग रही हो, की बात होगी भाई? तो मौसी नू थोड़ी ना होया करे, इसका मतलब मेरा भाई मेरे पर शक करे है, मैं के गलत थोड़ी चालूं। सही कहो हेमलता, छोरी छोरी हो है, अर छोरा छोरा ही हो सै। छोरे की तो सारी खुल कित्ते हांडो सै। अर या ये छोरे नै के कह दी जब? न्यू बता, तन्ने या लागे के इसी, हैं, कॉलेज में जाती, उल्टी आई रोंदी। बेबे, बहुत हो लिया। इब म्हारे पे बेइज्जती ना सही जावे। इब हम अपना माँ बेटी और ठिकाना टोह ल्यांगे। बेटी। ये पागलां आली बात क्यां तै करे है तू? हेमलता, के देश पाणी का भर रहा है, किते किराए पर रह ल्यांगे, किते धर्मशाला में रह ल्यांगे। मतलब ये मन्ने एकला छोड़ देगी? फिर इतने दिन का यो ढोंग था के? ठीक कहे बेबे, तन्ने लागे ढोंग, मन्ने तो कदे अपने पराया में फर्क ए ना समझ्या, पर न्यू ना बेरा था, इब तेरे मेरे चाल पड़ेगी घर में। इतनी बेइज्जती करी है, उड़ै सब्जी आला अर वो सामान बेचणिया अर गाल में न्यू तमाशे देखे थे लोग। अर मैं न्यू कहा, भाई चुप रह, भीतर जाके कह देंगे किमे। मौसी, अगर मेरा सागे भाई हुंदा ना, तो न्यू गली में है ना, बेइज्जती कोन करा अर मेरी आराम तै समझा देता। बस सागे बेटी। बाण कोना जाए, तै न्यू करण लाग रहा वो। किसने कहण लाग रही है तू? जब अपने कर्म में कोनी, तो के उधारे मिले हैं? तू कर्म रोण की जरूरत कोन्या, बहुत हो ली। ना बेबे। ये भी इसतै आगे नहीं, हमने इसी बहू की इसी तिसी कोनी करी। रह किस तरियां जागी? इब तो वा कह थी, मैं जाऊं, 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 जाऊं। ईब देख तू। ए, म्हारी खातर। ईब उसके बाप धोरै फोन करूंगी अर जाड़ै नहीं बुला लिया तो फिर। ए, हेमलता। मौसी रहण दे, म्हारी वजह तै। बावली बात करे के? अरे उस बाबत हम अपना प्यार प्रेम खत्म करांगे के? कौन है वा? मन्ने तो तीसरी तेलण है। या बहू है म्हारे बीच में दीवार सै बेबे। हाँ, तो इस समय खत्म कर दूंगी मैं। मैं वा चीज अपने बीच में रखूं कोना जो दीवार बनाएगी। समझ गई? अपणे दोनों भाण अपणे छोरी नै ब्यावांगे अर अपणे मौज लेंगे। कोई जरूरत कोनी रोण की, रोएगी वा अर के रोएगा छोरा। ले, ईब करी उसके बाप धोरै, ईब इसी तिसी करवाऊंगी। मैं रखूंगी मेरी सुसरी नै। ठा ले फोन नै। हो री है तेरी राम राम। इब मेरी बात ध्यान तै सुण। इब के ईब मेरे घर आ जा अर अपणी छोरी नै लेके अर गोली गेट हो ले। मन्नै तेरी छोरी की जरूरत कोन्या। ना, ना, छोड़ दे ना तू। अरे मन्नै कोई बात नहीं बताणी, पहली बात तो तू अपणी छोरी नै ले जा आड़े तै। बस, याए बात सै। अरे काट ना फोन है, मन्नै कोई बात ए नहीं करणी जब। पर मैं न्यू कहूँ, सैट देसी नै घर नै आ जा। इब्बे। बेबे, यो हो रही है बेबे, मैं तेरी आंख्यां में पाणी नहीं देख सकती। बस, that's all. ना मन्नै किमे सुणना अर ना किमे कहणा, अपणी छोरी नै ले अर बेशक चल्या जा। तो ये बात क्यों बोलण लाग रहे हो? तुम समझदार सो घर में, इसी बात करया करें के छोरी ने ले जा? अरे ब्याही थी मैं उरे ले जाण खातर ब्याही थी के? तेरी छोरी ने काम करे हैं के आड़ै रहण के? हैं? क्यां तै म्हारा माथा मांड दिया? बेबे, क्यों रोला करे? ए, तू रहण दे ना रोशनी, जो हो सै उसने हो लेण दे। अरे, यो तो इतने पहले हो जाणा चाहिए था, बहुत घणी वार होगी। ये संस्कार दे रखे हैं के? के बात? इज्जत अज्जत के माना ले रहा के? मेरे तो घणी इज्जत सै चौधरण, अर मन्ने तो तेरे इज्जत कोन लागदी, जो घर ना माणस क्या उड़े क्या अवतारण लाग रही। अर मेरी छोरियां के कसूर सै, काम नहीं करदी हो, तमने उल्टी बोलदी हो, के बात है? जो इंसान माणसां ने देख कर रो ना, मैं उसने किमे नहीं मान्या करती। माँ, कोनी रोंदी। ठीक है, मेरा भामा वो जीरो है, जीरो रहेगा। अपनी छोरी ने लेकर बेशक जा सका है। माँ, तेरा बेटा घर उजाड़न ला रही तो देख ले कोरे। हाँ, तो ये तो पहले उजड़ जा है। अरे, ये किसी माँ सै, हैं? जो आपकी भाण की बात मानने। अरे, मेरी छोरी खारी लग गई तने। उन्हें कहने का कोई फायदा कोनी, क्योंकि माँ अपनी भाण की ही मानेगी, ठीक है? उसने आपका बेटा का घर उजड़ता ना दिखता। और माँ, एक बात बता दूं, एक दिन पछताओगे और एक दिन खुद लेण आओगे। हाँ, अर मैं ले जा मेरी बेटी ने, अर माथे में हाथ मार के रोओगी एक दिन। हाँ, कोई बात कोनी, मैं रहूंगी ना, तन्ने ना बुलाऊं अपने आप को पूछण में। एक बात बताऊं, तम एक बेटी की माँ हो, आज एक बेटी का बाप खड़ा है, भूलियो ना, कदे इसे दोराहे पे थम खड़ी पाओ। हाँ। बेबे, ये सारे बेटी तेरी दुआ और तेरी बद्दुआ म्हारे ना लागे। मैं बद्दुआ ना देती माँ, मैं कौन हूँ बद्दुआ देने वाली? मैं तो नू कहूँ थम खुश रहो, आबाद रहो, कि घर उजाड़ना अच्छी बात नहीं है। हाथ जोड़ूं, ना उजाड़ा घर। ले बेटी जा। के समझाओ इन्हें? मूर्ख सै ये तो। इन्हें कर लागेगी ना, जिस बेरा पटेगा इन्हें। चल बेटी। रह ले तम आराम ते। ले जाण दे फिर, अचार घाल लेगी। मौसी तो राजी होगी, तै भी राजी होगी तो। अरे मैं के बहू ने घाल के राजी थी? ना, हम लोग के करना था? बैठा ना। नुए तो जाओ थे तुम दोनों। यो भी बांड बुंड के चला जागा। बता, फीता रहेगा, बता के करेगा? सही। अरे इसने घणी वो आंती हो, तो अपना घर जमाई रह लेगा, अपना जाके ना, यो भी चला जा, चला जा इब तक, इब ना गए होंगे। लोग सही कहवें बेबे, मौसी तो चून की भी बुरी। मैं मौसी रहगी, सारी बदनामी मेरे सिर बांधेंगे, बगड़ आले भी अर गाम आले भी। हाँ मौसी, मेरी माँ ठीक कहण लाग रही है। इब या सारी बुराई ना म्हारी दोनों माँ बेटियां पर आ गई। न्यू कह देंगे इनकी वजह तै बहू घर छोड़ के चली गई। इब दुनिया के कह है, के ना कहती, इस बात का तो मन्ने बेरा कोन्या। मन्ने इतना बेरा है, हमने सुख कठिया ने काट्या है ना, तो दुख भी कठिए काटांगे, और दुख होकर न सुख होया करे, वो भी कठे काटांगे। बस। ठीक है, मेरा प्यार प्रेम सै तो सै, इस बात ने कुण के सोचे है, इस बारे में मैं कदे नहीं सोचा करती। ठीक सै बेबे, तू समझदार सै। जाओ, कर लियो आराम। अरे भी रोणी शक्ल ना बनाया करो, अच्छा कोन लागता। लेट हो गया तो यो अभी फोन भी जिस टाइम चालू हुआ ना, उसे टाइम पे आओगा। हेलो। हेलो। अरे के ज्ञान सै भाईड़ा? बढ़िया भाई, सुना। के कह था? अरे, कहूँ तो के था, मैं है ना, हाँ? बोम जाऊँ था, किमे काम। अच्छा। तो रास्ते में मैंने सुनीता बेबे देखी खड़ी। सुनीता खड़ी देखी? हाँ, और हाथ में माला थी और एक छोरा खड़ा था, मिल्या। अच्छा। तो मैं सोची यार, अपनी भाणे लागे है, अपने सारे की बेइज्जती है, और कोई गलत कदम उठा लिया तो। भाई, देखी कड़ सी, नू बता पहला तू। मैं बोम ताण लाग रहा था। हाँ। जद दिनों दुकान नहीं जाऊँ था। अच्छा। हाँ, जद देखी मंदिर में गुगाला में। अच्छा, चल ठीक सै, काट फोन भाई। माँ, माए। के बीमारी है? तावली चल, नाश हो लिया अपना। क्या कहा? क्या हो गया? रोशनी? मनदीप का फोन आया था नंबरदार वाला का। हाँ। उन्होंने बोल्या, सुनीता है ना मंदिर में खड़ी देखी है, माला ले हाथ में, माला ले? चुन्नी चान्नी ले रही थी भाई। मैं तो कॉलेज में गई। तो, हाँ, गई सै कॉलेज में। आजा। अगर आजा। कॉलेज में। आजा माँ। आजा इबे। थोड़ी बैठ। थोड़ी बैठ। सच्ची बात है क्या? हाँ, सच्ची जी, कहूँ मैं। अरे क्यों झूठा नाम लाओ छोरी का? हर समय का कई लाना रहता। तै देखा ना लेंगे जाके ना। थोड़ी अण जुबान ने बंद कर ले बैरण। ये मतलब वो छोरी इसी सा तो कोनी। बाल सया, तमाशे देखेंगे लोग हमारे। मौसी। ये बात तो देख ले, कोई खैर नहीं है। मेरे पास थारे खैर चल चलती कोनी, फिर आप बैठ गया। मेरे के लिए पड़े रहो थम। माँ समझा कोनी सकै के? तेज कर ले, तू क्यों भौंकण लाग रहा है? ये भौंकूं भी नहीं के, अगली। बड़ा तेज करके, आराम से चला, इसा के वो छोरी भाज जाएगी, चुप हो जाएगी। ओ रहा मंदिर। देखो रे। ठीक सै, इब राह पाट जाएगा। चलो। छोरी! के यो? पाकिस्तान थी। के बात है? हैं? के है? अर तेरा सगा भाई होता तो यो करण दे है? तेरा सगा भाई। तेरा और मारे हमने। हैं? तेरा सगा भाई होता तो करण दे था के यो काम है? ये काम करण दे था के? बेलिहाज। हैं? कॉलेज में भेजा करदे। या पढ़ाई पढ़ी है। तू तो न्यू कह थी। या पढ़ाई पढ़ी। अक दीपक मेरे तै अच्छी भूंडी का है, तू तो है गिरी ओड़, हैं? अरे यो कौन है रे? यो। अरे इसने क्यों कहवै है तू? हैं? यो कोई भी हो, या कौन है? तन्नै न्यू नहीं सोची अक म्हारे घर में के चल रहा है, के ना चल रहा, तन्नै आड़ै आके नै इसी तीसी कराई, म्हारी माटी में मिला दी इज्जत। करवाऊं तेरा ब्याह। छोड़ी नहीं। छोड़ी। बड़े, बड़े। चल उठ। कहना है। भाई, अरे, हम एक दूसरे नै पसंद कर। मैं करूँ पसंद? पसंद। बस बेबे, बहुत होली। और पसंद करवा तेरे। हेमलता, इसका लागे और मारा मारा। गेटी में गुठा दे दे इसका। गेटी में गुठा दे तू। मैं कदे भी नहीं कहूँ, अब तन्नै यो के करे? तन्नै के कही थी? मेरी छोरी का ढंग तै रह है, यो ढंग तै रहना है इसका, हैं? अरे एक बात बताऊं बेटी, बेबे, जब मेरी बहू पर ध्यान ना देके अपनी छोरी पर ध्यान दे ले ना, तो आज ये नौबत ना आवे। मन्नै मेरी बहू काढ दी। हेमलता। अरे पागल रांड नै एक बार भी न्यू ना सोची, अक या भी किते ना किते सही होगी। ये बात सुन बेबे, हाथ पांव जोड़न तै कोई फायदा कोन्या। मैं ल्याऊंगी अपनी बहू नै, बस सीधी ही बात सै। इसका क्या करेगी? मैं माफी मांग लूंगी। यो देख, गाम इसका करेगी, इसका करेगी या। तू देख इब के करना है। ए बेटा, इसका ब्याह कर दे, चाहे कोई लंगड़ा लुल्ला काणा कोड़ा किसा भी टोह दे, पर इसने टपा दे। पहले तो आड़ै बेइज्जती करण तै बढ़िया इसने घरां ले चालो। इन्हें घरां जाके देखियो इसका के करना है, के ना करना है। मेरा तो इसी जी माँ हो माँ, जेवड़ा लेके आड़े फांसी लटका दी उसने। अरे बेहूदी। दिन दिखाना था। नुए पैंट बुशर्ट बराबर कॉलेज में भेजी, ये खुले बाल छोड़ छोड़ के ना। अरे छोरा कहवै था, हमने इसकी ना सुनी। अरे के बेरा बहू भी सही कहती हो, तू पाछे लाग रही हो बहू के। वा तो सही कहा करदी माँ, ठीक है। पर मौसी भी गैली लाग रही थी और या भी गैली लाग रही थी। मेरी गलती है। के माँ, मैंने तेरे पर कदे ध्यान ना दिया। ओ बहू, एक काम करने में चार न्यार विचार काढे करदी, पर तन्ने कदे सुत्ती उठ के पानी गिलास ना ठाया, फिर भी कदे मन्ने उफ तक ना करी। मतलब, तन्ने बहू तै उल्टी सीधी कही है? बेबे, मैं छो में हो जाया करदी, वा बहू कदे मेरे तै उल्टा जवाब नहीं दिया। अब मैंने न्यू सोचा, अक कदे म्हारे बाहण बाहण के बीच में या बहू दरार गेर दे। दरार का तो बेरा कोन्या। धमका दिया करदी मैं उस बहू ने। बाकी अपने है ना, बहुत मोटी गलती है। करे का प्रायश्चित जरूर करूंगी। ये मैं उसके बाप के पायां में चुंदड़ी गेर के ना। जब अपनी बहू ने लेके आऊंगी। तेरे तो पहले मैं पैर पकड़ लूंगी चौधरी के, सारा कसूर पहले इसने संभाल। इसने तो मैं संभाल दूंगा माँ। टाबर देख के इसकी फेर देवां कर हगल। चल। और ऐसा, अर तै न्यू कर, मंदिर में आ रे सा, फोन पर बात कर ले पर उससे। बेबे। ठीक सै। पहले बहू ने ले आऊंगी, फिर माफी मुफी की सोचांगे। बेबे, तेरा यो इसा मुंह देख के मेरे पै ना जिया जाओगा। बातें कर ले फोन पर। फोन ना उठाता। हेलो। हेलो। हाँ, राम राम चौधरण। राम राम ते के ल्यूं जी, राम राम करण का मेरा मुंह तो कोन्या रह रहा। मैं न्यू कहूं थी चौधरी साहब, घणे बड्डे तो बोल बोल दिए अर घणी बड्डी गलती कर दी। ए बेबे, मन्ने दे। जिंदगी में है ना, मतलब, मेरे तै गलती होई है तो करा या होई है। अक मन्ने अपनी बहू पर भरोसा नहीं करया। चौधरी साहब, आप कहोगे ना, मैं पायां में अपनी बाल गेर दूंगी। बात क्या हुई? चौधरी साहब, मेरी बेबे की गलती कम है, मेरी ज्यादा। मैं माफी मांगू जी हाथ जोड़ के थारे ते। बस म्हारी बहू ने घाल दो थम, हाथ जोड़ के कहूँ, हमारी इज्जत म्हारे घर होनी चाहिए बस। हम कद नाटे थे, वा थारे घर आई थी, तो हमने जबरदस्ती करके काढी घर ते, अक ले जा थारी छोरी ने। मैं के ले जाके राजी था। इब के बात होगी? एक मौका तो हमने भी दो हमारी गलती सुधारने का। एक बात न्यू होगी चौधरी साहब, हम म्हारी बहू ने लेण आवां हां बस, तुम घाल दोगे ना? कोई बात कोनी, आ जाओ, कर लें बात। बात ना करनी, एक बार जो बेटी से बात करवा दे, चाहे उसने समझा दे। अक तेरी सासू रोवे थी, रात पा जोड़े थी, मैं इब्बे आऊं हूँ। इब तो मैं घरां कोनी जी, बाहर जा रहा सूं, के तो घर ने जाके बात करवा दूंगा। और के फिर चलो, मैं घरां आऊं हूँ, आप घरां पाइयो। ठीक सै, आ जाओ। इब सौ सौ आंसू बहाण लाग रही सै। पहला समझाई कोनी गई या टींगरी, आगे नै हो ले। हाँ बेटा, ठीक है तू, पर इब मन्ने बहू ल्याणी है तो ल्याणी है। कुकर चालै सै मुंह करी, सारा घर के मुट्ठी बाड़े करवा राखे हैं टींगरी ने।